नौशर अफरोज़ मां रिपोर्ट करे वाए सनाउल्लाह अब्बासी। म्यूनिसिपल कमेटी 2 करोड़ खां मथे बजट आ, ख़बर नाहे किथे ख़र्च कई थी वञे। सरकारी अस्पताल नौशर अफरोज़ भरिसां गुल मस्जिद वटि नालियूं कचरनि सां भरिजी थियूं वञनि ऐं गटरनि जो गंदो पाणी रोड ते काहे पियो। महीननि जा महीना सफ़ाई नथी कई वञे। मुलाज़िम सभ खां सभु वीज़ा ते आहिनि, जंहिंखां चेयरमैन हर महीने पैसा उगाड़ी संदन पघारुनि मां कटौती करणु लॻो, जंहिंजा सबूत पिणु मौजूदु आहिनि। ऐं पंहिंजो पाण डॉक्टर काशिफ़ इक़रार कंदे चयो आहे त PMA ऐं MNA खे असां हर महीने पैसा पहुचाईंदा आहियूं, कंहिंखे बि को फ़िकर कोन्हे। अवाम पंहिंजी मदद पाण सफ़ाई करे थी ऐं बाक़ी जेका सरकारी बजट आहे कागज़ी कार्रवाई में पूरी कई पई वञे। मुकमल बजट वागुअनि जे वात में वञे थी, जेके पंहिंजे पेट भरे रहिया आहिनि ऐं मिल्कियत ठाहे अथनि। ग़रीब जे सरासर धाड़ो आहे। अवाम ते हिकु रुपयो बि ख़र्च नथो थिए। असां शहरुनि एंटी करप्शन नैब सखर ऐं आला इदारनि खां घुर था कयूं त म्यूनिसिपल ख़िलाफ़ क़ानूनी कदम खणी अवाम सां इंसाफ़ कयो वञे ऐं करप्ट अमले ख़िलाफ़ सख़्त कार्रवाई जो मुतालबो कयो वञे।